कामरेड नज़ीर अब्बासी जे बारे में ॿुधायो। यार कामरेड नज़ीर अब्बासी में उहे सभु शयूं हुयूं जेके असां वटि असें कामरेड जाम में जंहिंजी खोट पई थिए, घटिताई पई रही। ऐं प्लस इहो त हुन जो स्टाइल अञा वधीक जाम खां वधीक बिल्कुलु अवामी हो। मतिलबु को प्रोग्राम आहे, फंक्शन आहे, डांस करणु शुरू करे छॾींदी। मतिलबु हुन में को बि मतिलबु हीउ हिकिड़ो हुनजो पासो आहे। नज़ीर जेको आहे उहो असुल में जेका चइजे ॻोल्हा ऐं दरियाफ़्त, इहो डॉक्टर एज़ाज़ नज़ीर जी आहे। हीउ जेल में नज़ीर बो डॉक्टर बो हैदराबाद जेल में छो पिया? उते नज़ीर सां डॉक्टर जी थी मुलाक़ात पोइ सॼो इहो त डॉक्टर ॿाहिरि नियापो कयो त भई हीउ हमरा आहे, हिनखे मिलो, हथी को कयो, जंहिं पाण चऊं आम ॿोली में। त उहो थियो जाम। तॾहिं बांग्लादेश जो ऑपरेशन हले पियो, उहो पीरियड आहे, जाम अंडरग्राउंड हो। त जाम मूंखे चयो यार हीउ आहे ऐं हुन सां मिलणो आहे। त मूं चयो हू त मुंहिंजो ख़्यालु आहे त सिंध मारूड़ा स्टूडेंट फेडरेशन जो आहे, लाला कादर सां। हा, लाला कादर सां आहे। चई हा पुछा थी पियो, चलो। त मूंखे चई तूं वञ टंडे लार, उते वञी हिन सां मिल। तॾहिं कंहिं बि नंढे शहर में कंहिं बि माण्हू खे ॻोल्हण जे लाइ, ख़ासि करे पॉलिटिकल माण्हू खे ॻोल्हण जो हिकिड़ो आसान तरीक़ो हूंदो त बुक स्टॉल जेके आहिनि उन खां वञी पुछो त अख़बार त पढ़ंदो न भई। हाणे टंडे अलायर में त उहो जेको बस स्टैंड हूंदो हो पुराणो, त उते ॿ स्टॉल हुया। त आउं वञी लथुसि ऐं हुन खां पुछियमि। हुन ॿुधाए चई हितां खां ई घुमी हितां खां ई मुंहिंजो घरु आहे। ॻोल्हे वञी लधोसीं, मिलियुसि, कचहरी थी, ॻाल्हि ॿोल थी। ॿुधायमि त भई डॉक्टर साहिबु हीउ चयो आहे, चई सही आहे। पोइ मुंहिंजो हाणे जाम आहे अंडरग्राउंड, मिलणु चाहे थो। चई ठीकु आहे, जॾहिं चओ। ठीकु आहे। पोइ ॿिए ॾींहुं टे ॾींहुं कुझु प्रोग्राम रखियोसीं। त तॾहिं जेके मीरपुर वारियूं टंडे लाइ बसूं ईंदियूं हुयूं, इन पुराणी फुलेली वटि प्रेटाबाद वटां हितां ईंदियूं हुयूं। त मुंहिंजो ठीकु आहे, तूं हिते मैंने जीअं फुलेली क्रॉस करे जीअं पाण अचूं था, इहो जेको इलाइक़ो टंडो आगा हेॾां आहे, हेॾां ऋषि घाट आहे, हिते तूं लहिजे, हिते आउं हूंदुसि। लथासीं। पोइ असां पोइ हितां सिधो फुलेली जे हेठि लही किनारो ॾेई वियासीं। हिते हूंदो पार्क, पोइ तबाह थी वियो। इलाही सुठे नाले सां पार्क हो, कंहिं हिंदू जे नाले जो। उहो क्रॉस करे उते बिल्कुलु अॻियां इन कारी मोरी खां पहिरीं हिते हिकिड़ो वरी पार्क जो नंढिड़ो टुकड़ो हो। त उते जो असां चयोसीं जाम मिलंदासीं। उते सभु इहो हूंदो भई सिजु लथे खां पोइ वियासीं, मिलियासीं, कचहरी थी, पोइ सॼो इहो हाल अहिवाल थियो। त ईअं नज़ीर सां हिकिड़ो थियो। मोटी आयासीं। इहो त भई हाणे तूं कहिड़े फ्रंट ते कहिड़ो कमु करे सघीं थो। त नज़ीर तॾहिं मुंहिंजे ख़्याल तॾहिं कई हुई या पोइ म्यूनिसिपलिटी में इन नाके मुंशी तौर ते जॉइन कयो। ऐं उते ही जेका टंडे अलायर जी म्यूनिसिपल यूनियन हुई, उन में उहिदेदार हो या मतिलबु उन सॼे खे उहो लुक आफ्टर करे पियो। त ॿुधाए नज़ीर ते आउं त हीअ करियां पियो। त मूं चयो जाम चयो, चए त हीअ त आहे पर तमामु नंढो स्पेस आहे, तुंहिंजो जेतिरो एज ऐं पोटेंशियल आहे उन में वधीक आहे, छा कजेसि। त मूं फरमाइश मुंहिंजो अचे स्टूडेंट फ्रंट ते।
अच्छा तेसि ताईं आउं स्टूडेंट फ्रंट ते अची वियो हुउसि हुनजो पार्टी जे तरफ़ां स्टूडेंट फ्रंट जो इंचार्ज जे तौर ते अची वियो हुउसि। त मूंखे थियो भई ॿियो को माण्हू हुजे न, ऐं हाणे अकेलो पंध सटींदो वठां। त ख़ैर ॿिया हुया जमाली ताज रिंद वारा ॿिया सभु इलाही संगत हुई। चई ठीकु आहे इहो ॾिसो करे डिस्कस कयोसीं सॼो। पर नज़ीर वियो वापसि ऐं असां चयोसीं इहो पाण ॾिसूं था भई तोखां तूं कहिड़ो कमु तोखां वठी सघिजे थो या कहिड़ो कमु तूं वधीक सुठे नमूने सां करे सघे थो। पोइ मुंहिंजो इहो ई हो त भई नज़ीर स्टूडेंट फ्रंट ते अचे। ॿियो इहो त भई न हिनखे लेबर फ्रंट जो तजुर्बो आहे ऐं हिते हैदराबाद जी ट्रेड यूनियन में इन में कजे। मुंहिंजे हिते त अॻे ई आहिनि दोस्त, शमी वास्ती आहे, तॾहिं मुंहिंजो कमोस गुल खटक बि वेठल हो, एहसान अज़ीम बि हो, बशीर ॿोड़ो हुयो, ॿिया इलाही सारा। इहे जेका SRTC हुई इन में 8-10 दोस्त तमामु बाक़ाइदा पार्टी पिया उहे हुया। मुंहिंजो हुते त एतिरा सारा माण्हू वेठा, मुंहिंजे हिते त को कोन्हे, हिते सॼी सिंध आहे। पर इहो सॼो थियो। पोइ मां अची जमाली सां ॻाल्हायो, अहमद ख़ान जमाली सां। अहमद ख़ान जमाली तॾहिं सिंध नेशनल स्टूडेंट फेडरेशन जो सदर हो। असां मीरपुर ख़ासि में हिन काग में कन्वेंशन थियो हो त हुन में चूंडियोसीं। त हुन सां मूं ॻाल्हाए मुंहिंजो हीअं आहे त नज़ीर खे बि बाय नेम सुञाणे पियो। त चए त पोइ हिते अचे न, त मुंहिंजो पोइ इहो त पार्टी खां मञाइणो पवंदो। वरी पोइ असीं वियासीं हिकिड़े 2 ॾींहंनि खां पोइ जेको हूंदो जाम सां वञी मिलियासीं ऐं हुते मूं ऐं जमाली ॿिन्ही रखी। त तॾहिं ॿियो हिकिड़ो थियो त जीअं इहे असांजी थी मीरपुर ख़ासि वारो कन्वेंशन थियो सिंध नेशनल स्टूडेंट फेडरेशन जो, त उन सेक्रेटरी चूंडियोसीं अयूब लगारी खे। त विच में इलाही ॾुखियो दौर आयो, वठ पकड़ हुयो। त अयूब गुम थी वियो, मतिलबु अलाए केॾां इनएक्टिव थी वियो। नतीजे में इहो थियो त हिननि चयो मूंखे चयो तूं एक्टिंग जनरल सेक्रेटरी। मुंहिंजो एक्टिंग जनरल सेक्रेटरी आऊं त हूअं ई आहियां न, जमाली मुंहिंजो आऊं त पार्टी होल टाइम आहे न, तोखे ख़बर आहे न। त आऊं त जंहिंखे ॿुधायो हुनखे बिल्कुलु थोरी ख़राबु ॿोली थिए, मुंहिंजो आऊं त ॿधो चोर आहियां। मुंहिंजो ॿियो ई कंहिंखे उहिदो ॾियूं जेको थोरो एक्टिव थिए न। त नज़र मोहम्मद जूणे जो, नज़र संग्रासी जो पंहिंजे सांगड़ साइड जो आहे, शहदादपुर टंडियादम। त उन खे सॾाएसीं त भई अयूब कोन्हे, हाणे तूं एक्टिंग थी। पर उनखे कयोसीं ऐलान बि, ख़बरूं वबरूं हलाएसीं, पर हू न आयो उन में भई दौरो करिणो आहे छा। पोइ को पीरियड महीनो आहे समथिंग आऊं रहियसि। नज़ीर अची वियो त जो त हाणे मुंहिंजो नज़ीर आयो त हाणे हिनखे जेकॾहिं स्टूडेंट विंग में हिनखे रखिणो आहे त हिनखे हिकिड़ो को उहिदो त हुजे न। ताज रिंद बलोच सॾिबो आहे, तव्हां मीरपुर ख़ासि दोस्त आहे, सगा में ॾाढो एक्टिव आहे, ॾाढो प्यारो माण्हू। हू आऊं जमाली असां छा सर जोड़ के बीठे जेको छा कजे। त मुंहिंजो ई हिनखे एक्टिंग जनरल सेक्रेटरी। त ताज चयो चई ॾा ही त मुंहिंजो काउंसल सेशन जो आहे। यार काउंसल सेशन बि पाण ई कंदासीं न। पोइ मुंहिंजो ईअं कयो, वर्किंग कमेटी मीटिंग सॾाया, उहा अडॉप्ट करे। मेन वाइल जमाली मुंहिंजो तूं हिनखे अख़बारी बयान जे ज़रिए करे छॾ त भई नज़ीर खे सेंट्रल कमेटी ते सदर जे तौर ते तो नामज़द कयो आहे। थी वियो, वर्किंग कमेटी थी, उते मूं ई
प्रपोज़ कयसि भई ही आहे ऐं तमामु असां सुठो दोस्त आहे बसि वठूं था वेलकम था करियूं थी वियो नज़ीर थी वियो एक्टिंग जनरल सेक्रेटरी तमामु महिनती खुलूस वारो व्यारवेस माण्हू ऐं चर्चो भोग उहो सॼो मतिलबु छा इहो ईअं कोन्हे त को आऊं को छाकाणि जो गुज़ारे वियो आहे न इवन अदरवाइज़ बि तो हू कॾहिं कॾहिं ईंदो हो मुंहिंजे घर त चवंदो भाॼाई में मानी खारां सारा इलाही अरसे खां अचनि पिया त उहो थींदो आहे चित पई मानी असीं पाण बुखिया वेठा आहियूं तूं आयो मानी खाए चलो त ई पोइ न भई आहे ई कोन मानी त पोइ जहिड़ो कंदो त मूंखे मानी खारायो ऐं मुंहिंजो हक़ु आहे त बस हिकिड़ी जेका मोहबत इज़त थींदी आहे पंहिंजाइप पंहिंजा बिल्कुलु त उहो हो ऐं कम जी स्टेमिना जाम खां वधीक कोई सम्झ खणी तालीम छा हुअसि तालीम बीए हो ॿियो पोइ MA कई पे ऐं हिन में जेको तनज़ीमी जेका आहे न खोट उहा पूरी थिए पई SNSF में बि असां हुनखे इहो कयो त भई ठीकु आहे ही सॼी सिंध में वञी करे हिते जूं बाडियूं ठाहे अचणु ज़िले ख़ैरपुर जूं बाडियूं ठाहे अचणियूं आहिनि कम्युनिकेशन जो भलो हा उते वेंदो त सॼो करे मतिलबु जेको बि 4-5 ॾींहं में मुथलाए करे ईंदो ऐं वापसि वञो त तव्हांखे उहा शइ ई मिलंदी अच्छा इहो जीअं जाम जेको आहे उहो उन में मास मोबिलाइज़ेशन ऐं माण्हुनि खे इंस्पायर उहो वधीक हो त ही हिन जो हिकिड़ो ॿियो नज़ीर जो पासो जेको न हुयो त ही जॾहिं बिल्कुलु SNSF में मैच्योर थियो बल्कि हिन खे त असां मुंहिंजे ख़्याल 3 टेन्योर मिलिया हुया जनरल सेक्रेटरी 2 दफ़ा शायदि सदर बि 2 दफ़ा आहे शायदि 4 हुया या 3 हूंदा त उहो हिकिड़ो रहे पियो त उन में इलेक्शन कमेटी जो पोइ वारे पीरियड में आऊं ई मुंहिंजो हूंदो हुउसि मेंबर आऊं गुलाम रसूल सेतो ऐं तनवीर शेख जेको तव्हां वटि हाणे APNS में वेठो आहे त आऊं ऐं तनवीर असीं डायरेक्ट पार्टी जा हुआसीं गुलाम रसूल सेतो मतिलबु पार्टी खां ॿाहिरि असां सीनियर दोस्त हो त उन मूं हिकिड़े ॾींहुं चयो मूं चयो तव्हां वटि कोई माण्हू चवंदा तव्हां वटि ॿियो को माण्हू ई नथा पैदा करे सघो छा हीअ कहिड़ी फज़ीलत आहे ही नज़ीर अब्बासी या अहमद ख़ान जमाली या इमदाद उडो जेको बि या सोहेल सांगी को हुजे न नओं माण्हू त हुजे न ही पोइ मुंहिंजो लाला कादिर जेको तायात शागिर्द लीडर आहे छा कजे पोइ वॾो कयोसीं त पोइ असां उन में चेंज कयोसीं मुंहिंजे नज़ीर खां पोइ ताज मरी सेक्रेटरी थियो हुनजो सो ही हुयो बाक़ी ॻाल्हाइण में तकरीर में हुनजो स्टाइल जाम खां डिफरेंट हो ऐं हू मतिलबु ॾेखाव ॾेई विझंदुसि चवां चिड़ी पियो आहियां ॿी कहिड़ी फज़ीलत जी ॻाल्हि कई आहे तव्हां मतिलबु उहो हूंदो ॾेखाव हो पर हिकिड़ो थींदो आहे भई पॉइंट ऑफ प्रोटेस्ट त हू जेको हिकिड़ो तमामु हल्के अंदाज़ सां जेका माण्हू ॻाल्हि इज़हार करे वञे सो काल पार्लिमानी तरीक़ो जंहिंखे चइजे त उन जे तौर ते ऐं ॿी हिन जी ख़ासि ॻाल्हि हाणे मिसाल तौर ते जेकॾहिं हीउ नवाब शाह वियो आहे ठीकु आहे SNSF जी दोस्त पार्टी जा दोस्त ॿिया पर उते जेकॾहिं कोई हुनजो ज़ाती दोस्त आहे हुन सां बि ज़रूरु मिलंदो न बाक़ाइदा हुन सां वेही कचहरी कंदो कॾहिं राति हुन वटि रही पियो ठीकु आहे यार इहो हीअं आहे त हीअ मतिलबु त हुनखे
हुयो, पढ़ंदो हो मतिलबु मार्क्सिज़म वग़ैरह। पोइ हिकिड़े महिल चई यार हीअ हाणे या त पढ़ूं या त कमु करियूं। जेकॾहिं पढ़ूं त ही मार्क्स जा ही किताब, लेनिन जा ही वॉल्यूम, उनखां पोइ वारनि जेके बि मार्क्सिज़म में जेके शयूं उन्हनि जा ही किताब। चई इन लाइ त हिकिड़ी उमिरि घटि आहे, पोइ या त कमु करियूं या पढ़ूं। त मूं चयो इहो पुटु ॿई गॾु हलंदा अथई। बहरहाल हीअ बि हिकिड़ो, पर इवन देन मतिलबु त आउं सम्झां थो त जेको सिंध नेशनल स्टूडेंट फेडरेशन में ऐं जाम ऐं शायदि आउं बि उनखां पोइ जंहिं बाक़ाइदे घणी मार्क्सिज़म पढ़ी उहो नज़ीर हो। अच्छा, अॻिते हली नज़ीर खे पार्टी जेको आहे सो डेवलप कयो पए पार्टी लीडरशिप लाइ, पार्टी जी तनज़ीम जे लाइ, छो त उन में उहे सभु शयूं हुयूं। जाम जो गिरफ़्तार थी वियो त कहिड़े साल में? जाम 78 में थियो आहे। 78 त सफ़ा ज़िया अची वियो। ज़िया अची वियो ऐं उन में सफ़ा जाम साहिबु किथां गिरफ़्तार थियो, कीअं थियो? जाम हैदराबाद मां गिरफ़्तार थियो। जाम जो ई दोस्त हो इकबाल मेमण, जेको हुनजी स्टूडेंट लाइफ जो दोस्त हो। इकबाल मेमण हिते पंहिंजा पुराणा सिंधी मेमण सेठ आहिनि, उन फैमिली मां उनजो फ्लैट हूंदो हिते, इहे जेके जेल जे साम्हूं बुरगड़ी फ्लैट्स आहिनि इन भरिसां हिते हूंदो। उतां लही आयो पे चाढ़ियूं हुते बुगड़ियूं। मुंहिंजे घर में 10 मुहर्रम हुई या 12 दिसंबर हुई समथिंग। त उहो मतिलबु हुन में ई जेके नज़ीर खे पार्टी लीडरशिप या पार्टी तनज़ीम या जाम जे वञण जे करे जेको सॼी पंहिंजी सिंध में राब्ते जी खोड़ थियो उहा केरु भरे। कुझु अरसे ताईं, बल्कि उहो कुझु एरियाज़ ताईं महदूद रही। शमीम वास्ती जे ज़रिए फिल करण जी कोशिशि कई, पर उहो हेठि थी पियो बीहे हिते हैदराबाद, मीरपुर, ठटोबदीन वग़ैरह वग़ैरह। पर नज़ीर जी छाकाणि जो स्टूडेंट लाइफ जे करे एक्सपोजर ऐं कमकार ऐं उहे सभु वधीक हो ऐं तेसि ताईं मुंहिंजी पर्सनैलिटी बिल्डअप थी वई, त पोइ नज़ीर खे पार्टी ऑप्ट कयो पार्टी लीडर जे तौर ते ऐं जाम जे सब्सिट्यूट तौर ते, उनजी गैरहाज़िरी जे करे। हा हा। ऐं आउं सम्झा जेकॾहिं इहो नज़ीर जीअरो हुजे ऐं जाम बि वापसि अची वञे हा त पोइ जाम खे पोइ त ख़ैर उन्हनि जनरल सेक्रेटरी करे ई छॾियो, त सिंध वारो खातो त सम्झदो नज़ीर जे हवाले हो। कॾहिं इख़्तिलाफ़ कई पार्टी सां किन मामलनि ते? ॾिस न, इख़्तिलाफ़ हिकिड़ो त थींदो आहे, अहिड़ो इख़्तिलाफ़ जंहिंमें तव्हां जहिड़ो कयो। न न पॉलिसी ते पॉलिसी ते उहो त जेको डे टू डे शयूं थींदियूं आहिनि उन में न, उहे त थियूं टेक्निकल न, त हिन पासे अवल वञिजे, हिन पासे पोइ वञिजे, हीअ कमु अवल कजे, हीअ पोइ कजे, उहा त थी हर हिक जी राय। पर पॉलिसी कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जी न नज़ीर कोन कयो। अञा इन पॉलिसी तहत सो सुवालु पुछां त क़ौमी ऐं तबक़ाती जदोजहदुनि जे मामले में क्लियर हो? हा हा, हुनजो ख़्यालु हो त तबक़ाती जदोजहद, बल्कि हू इन मामले में तबक़ाती जदोजहद खे चवंदो हो त इनखे असांखे वधीक स्ट्रेस करणु खपे ऐं असीं क़ौमी सवाल ते असीं जेको आहे सो बिल्कुलु क़ौम परस्तनि जी जेके ताना ऐं उन्हनि जो जेको आहे इन चकर में असीं हुननि खां अॻिते वञण जी कोशिशि था करियूं ऐं असीं जेको पंहिंजो आहे उहो छॾे था ॾियूं। भई क़ौम परस्त कंहिं में उहो अॻिते वञनि था, हू त उन्हनि जो आख़िरी गोल आहे न, असांजो त आख़िरी गोल हीअ आहे न। इन मामले मतिलबु नज़ीर जो इहो हूंदो त असीं स्ट्रेस इन ते करियूं। हू पंहिंजे उन सॼे में बाक़ाइदा जीअं हिकिड़ो प्रोलतारी हूंदा आहिनि तीअं हो ऐं सो मच सो जो असीं जॾहिं
स्टूडेंट हिते यूनिवर्सिटी में पढ़ूं पिया, या जेका सिंध एनएसएफ में सॼी आहे एक्टिविटी, त शाम जो हू मोटंदा हुआसीं त पोइ ई चवंदो हाणे राति जो हलूं था मैंने मिल एरिया ॾे, इहो जो काली रोड आहे हिते। हिते जेके हुते असांखे ट्रेड यूनियन ऑफिस में मिलंदा हुआ, हीउ फलाणो पाकिस्तान टेक्सटाइल जो सदर आहे, सेक्रेटरी आहे, हीउ काफकाट काटन जो आहे, हुनजो आहे, त हुन वटि वेंदा हुआसीं। पोइ हुते चइबो असीं तव्हां महिमान आहियूं, पोइ कचहरी कंदा हुआसीं, ॻाल्हाईंदा हुआसीं हुनजी सॼी हिन ते। बल्कि हुते असांजो हिकिड़ो ॿियो ठिकाणो ठहियो, वज़ीर अली इंडस्ट्री साम्हूं हूंदो, मज़हर कामरेड मज़हर, हू त SRT में हो पर ॿुधाए सुठो माण्हू हो। त उते वञी राति रही पियासीं ऐं धिका कई, हितां हुतां आयासीं, उते अची रहियासीं। त हू उन में ॾाढो हू कंदो हो। इहो बि त कॾहिं कॾहिं यूनिवर्सिटी बंदि थी वई, यूनिवर्सिटी बंदि थी छा कयूं, ॿ ऑप्शन, हिकिड़ो त भई सिंध जे दौरे ते हलिया वञूं, पोइ हुते शागिर्द तंज़ीमूं, ॿियो टियों त टियों वरी हिकिड़ो दफ़ो मूंखे चई त इहो पाण थोरो गुत था हणूं, हलो हलूं आर्यन वटि। पोइ हिते जेके असांजा पॉकेट ॿ टे हुया हिते न्यू सईदाबाद में, कामरेड उस्मान शीदी हो, हुसैन बख्श जज हो, हुन पासे कलरी वारे पासे कामरेड उर्स छछर वारा इहे हुआ, त हुननि वटि वेंदासीं ॿ टे ॾींहं, सॼो भई कीअं था करियो, छा आहे उहो असांखे सम्झायो, बनी ते हेॾां होॾां, त माण्हू गॾु कयो, उहो ॻाल्हायूं। त उहो इहो बि कंदो। त मूं चयो, मुंहिंजो पुटु इहो तूं करींदो त सुभाणे इहो तोखे पार्टी मोकिलींदे हिन हारी फ्रंट ते। मूं चयो हारी फ्रंट वरी अहिड़ो ॾुखियो आहे जो ॻाल्हि छॾे ॾे, त हिन जो कंदासीं। इट इज़ लाइक दैट।